रहा बच्चे, खुश रहा। हे पंडित जी, असो हमहू छठ करब। अरे बच्चे तू कैसे छठ करबू, तोहसे ना हो पाई। हटा हटा, हमके बहुत काम बा। अरे पंडित जी, हम कल लेब छठ के व्रत, बताए ना काका होला कैसे। पंडित जी बताई तनी विधि और विधानवा, कैसे होला छठी मैया जी के हो पूजनवा। पंडित जी बताई तनी विधि और विधानवा, कैसे होला छठी मैया जी के हो पूजनवा। पलरा के घाटे झमकावे आइलू, पलरा के घाटे झमकावे आइलू, हमर दियरी से पियरी जरावे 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 आइलू। जी पूछते न बानी कि का होला, कैसे कैसे होला। अरे तोहसे ना हो पाई। हे पंडित जी, अब रउए बानी हमार सहायता करे खातिर, सुनी ना। का हो बोला। काका लगेला समनिया, तनी बतावा विस्तार में। काका लगेला समनिया, तनी बतावा विस्तार में। पर्चा पे लिखा तनी कीन ले हा, जाई के बाजार में। बतावा विस्तार में। पर्चा पे लिखा तनी कीन ले हा, जाई के बाजार में। सुनी ना, कहाँ सेब मिली हो, कहाँ अनार मिली हो, कहाँ मिली के रवा के पाती, कहाँ ऊख मिली हो, कहाँ मूली मिली हो, कहाँ मिली लौकी के भाजी। लगता हमके पागल लावे आइलू, लगता हमके पागल लावे आइलू, हमर दियरी से पियरी जरावे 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 आइलू। बता दी ना, पहला बेर करतानी छठ। हाई लिस्ट जवन देले बानी, हाँ वो कुल खरीद लिया। बाकी विधि तो बताई कैसे होला। हाँ तो ध्यान से सुना, जवन जवन कहा वो कर लिया। कैसे अरघिया दे हो पंडित जी अहदित माल के, कैसे अरघिया दे हो पंडित जी अहदित माल के। पहला अरघिया पूरब मुहे दिया पानी में हाल के, पहला अरघिया पूरब मुहे दिया पानी में हाल के। कैसे अरघिया दे हो पंडित जी अहदित माल के। पहला अरघिया पूरब मुहे दिया पानी में हाल के। सुनी ना, अर्जुना सो गई है, प्रीति भाजन गई है, छठी मैया जी के घटावा पे जाके सैया संग रही है, देवरुदिया परी है, मन मगन रही सबका साथ है। दक्षिणा हमर घटकावे आइलू, दक्षिणा हमर घटकावे आइलू, हमर दियरी से पियरी जरावे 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 आइलू, हमर
पंडित जी, अब जा तानी छठ के तैयारी करे।